जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे आप मन के हमर नवा ब्लॉग वीडियो में। तो संगवारी हो, हमन ह रायपुर से आ हवन संगवारी हो, आरंग आ हन। आरंग के एक ठो गांव संगवारी हो निसदा, वहाँ छट्ठी के कार्यक्रम में आ हन संगवारी हो। वो मोर बड़ा ससुर के बेटी हरे, मतलब मोर ननंद हरे संगवारी हो, वहीं से मैं छट्ठी में आ हवं। अउ एती बर हवे मोर ननंद ह, एती मोर भांचा हवय संगवारी हो। अउ देख सकथो, मैं ह आहूँ निसदा गाँव में। निसदा के पोस्टर लगे हवय संगवारी हो, थोड़ा ही अंदर में हे ओकर मन के गाँव ह, रोड क्रॉस करके जाएंगे हमन ह। त ये दे, एमन घर जात रहिस ना, त हमन ला यहीं पास मिलिस हवय। तब दीदी ल वापस लेगबो, भैया के थोड़ा काम हे ना, त वो ह घर जाही, यहाँ ज्यादा दूर नहीं पड़े इकर मन के घर ह। त ओमन ह जाही घर अउ दीदी ह जाही हमर मन सन, त हो सके तो शाम को वापसी में हमन दीदी मन के घर जाबो संगवारी हो। तो चलो, वहाँ कौन कौन आहे ओकर मन से मिलाहूँ। मोर जो बड़ा ससुर हे ना, मोर पापा के भाई हे, मतलब मोर बड़े पापा हरे संगवारी हो, ओकर बेटी के हरे छट्ठी ह, तो वहाँ जाके मिलवाहूँ। मैं तो पहली बार मिलहूँ ओकर मन से, अउ ये भी पहली बार आथे ओकर गाँव में शादी के बाद, मतलब पहला हरे, तो पहलावत छट्ठी हरे। त शायद समधिन भेंट भी आहे माँ मन ह, तो माँ मन पहुँच गे हवय, अउ हमन ह जावत हन संगवारी हो अभी। तो चल जाके सब झन ला दिखाहूँ मैं ह, अउ आज के कार्यक्रम कैसे होथे ओला भी दिखाहूँ संगवारी हो। जितना टाइम तक रुकहूँ ना, उतना टाइम तक जो जो चीज होथे वो चीज ला दिखाहूँ संगवारी हो मैं ह। अउ शाम को जाबो हमर दीदी मन के घर। तो चलो चलथन, देरी न करते हुए जल्दी जाबो, काबर कि शाम के अभी बज गे हवय, 4 बज गे संगवारी हो। अउ अभी मैं ह ना घर से स्टार्ट नहीं करे हूँ ब्लॉगिंग ला, यहीं पास आके स्टार्ट करे हूँ। तो बने रहू संगवारी हो हमर ब्लॉग में, बस शुरू से लेकर लास्ट तक। अभी हमन आरंग के मेन रोड में हवन संगवारी हो। कहाँ है मामा हा? मामी बोल दे। मामा कहाँ है? मैं नहीं पतियात रहे हूँ गऊ। सही में नहीं पतियात रहे हूँ वो। तो संगवारी हो, हमन है ना, ए दे पहुँच गए मोड़ के पास निसदा के। ये देख सकते हो, पोस्टर लगे हवय। अउ ये मन वापस जात हे। वापस जात हे। अच्छा हो गया कि मैं अभी फोन लगा डले हूँ, नहीं ते हमन तो निकल के रहिते ना अभी। ए मोर भांचा रोन, हाँ। ए, वो तीनों जन। ए, मामा कहाँ टकलू? मामा कहाँ है? हमन ह 12-1 बजे निकलेन भैया। एला देख सकथो संगवारी हो, का करत। त संगवारी हो, हमन अभी मोड़ के पास से क्रॉस करत हवन संगवारी हो, ए दे। ज्यादा दूर नहीं है भाई, यहाँ से 2 से 3 मिनट के रास्ता है, थोड़ा सा अंदर जाबो यहाँ से। ये रास्ता बनत ऐसे लगा संगवारी हो, पहली पतला रहिस हे, अब चौड़ीकरण होवत हे। पहली तो बन गया है, पता है, एक ही सीधा सीधा नहीं है। ये जगह से थोड़ा सा बना के नीचे लगा के। मस्त एकदम डबल फसल वाले धान हरे ना, एकदम हरा भरा दिखत हे इति बर मस्त। हमर भांचा ल देखो संगवारी हो, कैसन मस्ती करत हे। एमन ला फिर से वापस लेगत हन हमन ह, घर जाए बर निकल गे रही। मामी बोल। ए, मैं तो जेती जाथों संगवारी, तेती पथरा च पथरा के घर दिखथे मोला, एती बर आथों तो। अउ ये हरे फाटक, रेलवे फाटक। ये तो इमन तो इस तीर में खात रहिसे, अतेक धुरिया ला। ये देखो संगवारी हो, हमन ह फाटक ला पार करत हन। उही जगह ले, उही जगह ले जाथे हे बांध। अच्छा। बांध जाबो का? नहीं जान दादा, हम डर लागथे। जाबो न, अपन देख जाबो। वो नहीं जाबो, फिर मैं चल लेबो। हाँ, तले चल देबो दादा, कैसन भराय हे, देख तो सकथो, चल। गाँव में भी रास्ता है, बांध जाबो। पानी कैसन भराय हे, अउ सामने में संगवारी हो, एक ठो बांध पड़थे, जेकर वीडियो पहली भी बनाए रहे हूँ मैं यहाँ। ये देखो, निसदा। ये देख सकते हो संगवारी, मस्त बड़े से पोस्टर लगे हैं, ग्राम पंचायत निसदा आपका हार्दिक स्वागत करता है। अभी इति बर हमर भांचा है ना संगवारी हो, चश्मा ल गिरा डर रहिस हे, तो मैं ह ओकर चश्मा ला उठाए बर उतरे रही। कहाँ है चश्मा, कहाँ है? इसका क्या हुआ? दई, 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 बाबा, खतरनाक ददा। ये हरे संगवारी हो, हमन ना घर ला भुला गे रहेन। बड़ दिन भेटे हस, चल दाई, खुशी रह दाई, भगवान भला करे दुनिया। मोर परही तू नहीं परही ते। नहीं। मत परवा। हाँ। तब नहीं, हमर मन के बहू के भांचा बहू है। अच्छा। ये दे। ये भी आ रही क्या? ये दे। पकड़। नहीं, पकड़ो कहाँ? दीदी कहाँ चल दिस? आ। मोरे जैसे हंस का था एकदम। मोरे जैसे हंस का गुनू। नहीं? का है? एती देख तो। एती देख। देख तो फोटो कॉपी आ। एती देख तो। त संगवारी हो, ये देखो मोर देरानी के बेटा हरे। अउ ना एकर छट्ठी ना संगवारी हो, कतना तारीख के रहिस हे? 22 जनवरी के रहिस संगवारी हो ना, 22 जनवरी के रहिस त हमन नइ जा पा रहेन, काबर कि हमन ह 13 जनवरी के ना छेरछेरा मेला घूम के आ गे रहेन, तेकर वजह से अउ छुट्टी नइ मिल पाइस हे। अउ एला देखो, एती देख तो बड़े पापा, ए दे बड़े पापा, ओ दे बड़े पापा। तो डैडी कहाँ है? ए अभी 1 साल के नहीं होय हे नी, 1 साल के नहीं है, एकदम गोद्दू है, गोलू मोलू मोरे जैसे हवय संगवारी हो एकदम। अउ एती बर मोर सब देरानी, मोर बड़ी माँ, मोर चाची, मोर माँ, सब कोई हवय संगवारी हो, मोर ननद, मोर डेरसास मन पूरा झन हवय ओती बर। अब मैं एकर से मिला डरे हूँ टकलू से। त संगवारी हो, हमन ह खाना वाना खा लेन, ओकर बाद ना एकर गांव में एक बहुत बड़े डेम हवय संगवारी हो, उहाँ आ हमन टहले बर अउ घूमे के नाम से भी आ हन संगवारी हो। अउ हमन आ हन, ए दे, टकलू भांचा, बाबा अउ भांचा के मम्मी आ हन संगवारी हो। यहाँ के लोकेशन ना बहुत ही मस्त लगत हे संगवारी हो, एकदम अच्छा लगत हेवय, एकदम शांत वातावरण। अउ एती बर पूरा ना बांध ह अभी बंधाए हुए हवय संगवारी हो, एती पूरा ये जो दिखत ना पूरा पानी हरे, बहुत अच्छा लगत हे यहाँ के नजारा ह। अउ ओती बर भी लेगहूँ संगवारी हो, मैं आप मन ला दिखात हूँ, पानी बहुत बड़े हवय। अउ ए हरे निजदा गांव, अउ नदिया के ओ पार हरे मुढ़ेना गांव हरे संगवारी हो। अउ ओ गांव के मैं एक बार वीडियो बना ले हूँ, जब मोर एक झन मौसी सास रहिथे ना, उहाँ बनाए रहे हूँ संगवारी हो। अउ ना ए डैम के जो नीचे है ना, ये वाला हिस्सा है संगवारी हो, ओती नीचे साइड, ओती बर हमन है ना, हाँ, मोर भांचा मामी आ करके बुलात हे। अउ ओती बर ना हमन ह पिकनिक मनाए ला आए रहे, हमन मौसी घर आए रहे त ओ समय भी पानी नहीं रहिस, मतलब ए डैम जो है अभी बंद है, खुले नहीं है, त ओती बर पिकनिक मनाए बर आए रहे संगवारी हो। अब एती मोर भांचा ह आके बुलावत मोला, ओ देख मंदिर है ओती बर। ये देखो, मस्त लगा संगवारी हो। मोला ना बाबा बहुत समय बोलत रहिसे, वो आ गे रहिसे, हमन खाना खाए बर बैठे रहेन, आबे का, आबे का, ऐसे करके। अउ मैं ह कतना दूर होइन, कतना दूर, ऐसे करके नी हे करे रहे हूँ, नहीं आत रहे हूँ, तब बस ले दे, लेगे बर रहिस त आ गेंव संगवारी हो। निजदा बैराज। डैम। देखो, पूरा एकदम पानी ही पानी दिखत संगवारी हो, ओती बर देख सकथो। ऐसे लगत हे जैसे ऐसे चूना बिछे हुए हे, ऐसे लगत प्लेन एकदम। आसमान, आमने सामने आसमान ही आसमान लगत, लेकिन आसमान नो हे संगवारी हो, ओ हरे पानी। सेल्फी डेंजर जोन, यहाँ सेल्फी लेना, नहाना एवं मछली पकड़ना मना है कहाथे। एती आगे संगवारी हो, एती देख सकथो आप मन ह, एती बर ना ओ साइड हमन ह आए रहे हमन, जब मौसी मन के गांव आए रहे ना, त उही साइड आए रहे हमन ह। अउ एती मस्त बारी बखरी लगाए हे संगवारी हो, देख सकथो एती पर मस्त हरा भरा नजारा हे एकदम। जो दिखत ना संगवारी, वहाँ पत्थर निकलथे, अउ ना ओ पत्थर के टाइल्स बनथे। तेकर वजह से अक्सर एती, मतलब एती मन के घर मन ह ना पूरा पथरा ही पथरा के बने रहिथे। अउ बहुत सारा ना, ओ पार ओ मौसी मन के घर। हाँ, जानत हूँ। अउ बहुत सारा ना टाइल्स के हे हवय इहाँ, टाइल्स बनाए वाला कंपनी टाइप से हवय एती। ओ कतना मस्ती करत संगवारी हो, देख सकथो। हमर घर जाथे तो बिल्कुल भी नहीं मस्ती करे। करके आ जा बेटा। थैली है, थैली है। नहीं है। एक ठन पड़े रहिस रुद्री डैम। कहाँ हस टकलू? मामी कहाँ है? मामी कहाँ है? मामा कहाँ है? मामा हा? अउ मम्मी कहाँ है? मम्मी है? मामी बोल दे, मामी। मामी, खाना खास टकलू? आ तो मोला छू, मोला छू तो आ, आ मोला छू, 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 जल्दी आ, आ जा, आ, आ, ले, ले। शंकर भगवान का वही। छू, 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 छू। हे मम्मी। अच्छे मम्मी। अच्छे।